इक़बाल रिंद साहब जो ही ख़ूबसूरत गज़ल तव्हां दोस्तनि जे नाम कंदासीं। शाइर इक़बाल रिंद साहब चए थो त भाकुरनि जे ई भिकोड़नि ते चढ़ी, भाकुरनि जे ई भिकोड़नि ते चढ़ी, तूं हलियो वेंदे विछोड़नि ते चढ़ी। आऊं चूड़ियुनि जीअं टुटी आहियां किरी, आऊं चूड़ियुनि जीअं टुटी आहियां किरी, ॿाहुनि जे वणंदड़ मरोड़नि ते चढ़ी। तांग जे कहिड़े तरे में तूं हुएं, तांग जे कहिड़े तरे में तूं हुएं, वहम जे आए विलोड़नि ते चढ़ी। शाइरो केॾांहुं धोकींदा वञो, शाइरो केॾांहुं धोकींदा वञो, ख़्याल जे छुड़वाग घोड़नि ते चढ़ी। भाकुरनि जे ई भिकोड़नि ते चढ़ी, तूं हलियो वेंदे विछोड़नि ते चढ़ी, तूं हलियो वेंदे विछोड़नि ते चढ़ी।